मसीह या मसाया, उर्दू में मसीह, यूनानी में क्रिस्तोस और अंग्रेजी का क्राइस्ट असल में अबरानी माशख या हा मसाया है और इसी से अरामी मशाया भी है। हिब्रू मसाया को ग्रीक सेप्टुअजिंट में क्रिस्तोस तर्जमा किया गया है, जिसका मतलब है अनॉइंटेड वन, यानी जो मसा शुदा है या मसा किया हुआ। आसान अल्फाज में कहें तो मसीह वो है जो मसा किया हुआ है। अगर बेहतर तौर पर यस्सु का मसीह होना या मसाया होना समझना है तो ओल्ड टेस्टामेंट में इस इस्तिलाह के रूट्स को देखना होगा। जैसे कि पुराने अहदनामा में 3 बड़े मनसब दिखाई देते हैं जिन पर तकर्री से पहले किसी को मसा किया जाता था। मसलन बादशाह, बनी इसराइल में किंगशिप या बादशाहत के आगाज से इंसाफ का आला मर्तबा मंसूब था। बादशाह के पास यह इख्तियार था कि वो इंसाफ भी करे और जिसको भी बादशाह बनाया जाता उसको मसा करके बादशाह तस्लीम किया जाता। और इसी तरह से सरदार काहिन को भी मसा किया जाता, जिसकी बुनियादी जिम्मेदारी होती कि वो कौम की तरफ से खुदा के हजूर खड़ा होकर शफायत की खिदमत सर अंजाम दे। और नबी भी अनॉइंटिंग के प्रोसेस से गुजरते। नबी को खुदा की जुबान या खुदा की आवाज माना जाता। ये खुदा ताला का पैगाम लोगों तक पहुंचाते। खुदा का पैगाम, खुदा की बातें हाल की हों या इस्तकबाल की, सो खुदा की मर्जी को बराह रास्त पाकर लोगों तक पहुंचाने वाला नबी कहलाता, जो मसा किया हुआ होता। सो पहली सदी में और उससे पहले ये यकीन किया जा रहा था कि आने वाला जब आएगा, यानी मसीह या मसाया, तो वो 3 बड़े मनसब या ऑफिसेज होल्ड करेगा। मसलन वो बादशाह होगा, सरदार काहिन होगा और नबी होगा, यानी किंग, हाई प्रीस्ट एंड प्रॉफिट। और वो तबीब आजम यानी ग्रेट हीलर भी होगा, जो हर तरह की बीमारी से शिफा देने पर कादिर होगा। यहूदी और सामरी मुस्तकबिल की सारी उम्मीदें आने वाले मसीहा पर लगाए हुए थे। जब यूहन्ना अस्तबागी ने कैद में से अपने शागिर्दों को यसु मसीह के पास भेजा ताकि मालूम करे कि आने वाला तू है या हम किसी और की राह देखें, तो इस पर आपने जवाब दिया कि यूहन्ना से कह दो, अंधे देखते हैं, लंगड़े चलते फिरते हैं, कोढ़ी पाक साफ किए जाते हैं और बहरे सुनते हैं और मुर्दे जिंदा किए जाते हैं और गरीबों को खुशखबरी सुनाई जाती है। सो इब्ने खुदा जब दुनिया में आया तो आपकी मसीहाई से तमाम बनी आदम को राहत और सुकून नसीब हुआ। अजली बेटा मसीह कहलाया। बतौर मसीह या मसाया आपकी पैदाइश, आपकी मौत और जी उठना ओल्ड टेस्टामेंट की नबूतों की तकमील है। इब्ने खुदा के तजस्सुम के बाद मसीह या क्रिस्तुस आपका नाम भी है और लकब भी है। अच्छा, बात सिर्फ यहां तक नहीं बल्कि इससे बहुत आगे की है। इस बारे में हम सिर्फ 2 बातें आपकी खिदमत में अर्ज करेंगे वजाहत किए बगैर। पहली बात, थॉमस एक्वेनिस के मुताबिक यस्सु का मसा अलाही और बशरी दोनों है। दूसरी बात, आखिरत से पहले मसीह का आना जरूर है। करीब करीब तमाम मज़ाहिब ऐसे हीरोज का जिक्र करते हैं जिन्होंने अपने लोगों में मसीहाई खिदमत सर अंजाम दी, फिर चाहे वो तारीखी किरदार हों या मैथोलॉजिकल करैक्टर्स हों, लेकिन सब के सब किसी एक मकसद को पूरा करने के लिए किसी कौम में, कबीले में या एक खास अहद में जाहिर हुए और महदूद वक्त तक, जब तक वो जिंदा थे, उन्होंने मसीहाई खिदमत सर अंजाम दी। ताहम इसके बरक्स यस्सु की मसीहाई हर जमाने और कौम और नस्ल के लिए है, यूं कहें कि तमाम बनी नौ आदम के लिए है। जैसे कि अहद अतीक में से कुछ खास नाम और मनसब आपकी खिदमत में अर्ज करेंगे जिनको मसा करके मसीहाई खिदमत के लिए मुकर्रर किया गया। मिसाल के तौर पर हारून और उसके बेटे बतौर काहिन मसा हुए। बुजुर्ग साउल, बुजुर्ग दाऊद, बुजुर्ग सुलेमान, नमसी का बेटा याहू, शहजादा यूहास, यूसिया का बेटा यहूअक्स, ये सब बनी इसराइल बादशाह थे जिनको मसा करके बतौर बादशाह मसीहा मुकर्रर किया गया। और नबियों को भी मसा किया जाता था, जैसे कि अलीशा के मसा होने का जिक्र हमें किताब मुकद्दस में मिलता है। इंटरटेस्टामेंट पीरियड या खामोशी के 400 साल में आने वाले मसीहा के हवाले से चंद अहम बातें इंतहाई इख्तिसार से आपकी खिदमत में अर्ज करते हैं। फॉर एग्जाम्पल, जब मसीह आएगा तो वो हारून की कहानत को
تکمیل تک لے جائے گا، اور مسیحا کی آمد سے قبل ایلیا نبی آئے گا۔ آنے والا مسیحا بزرگ داؤد کے گھرانے سے ہوگا اور اس کے تخت کو ہمیشہ ہمیشہ کے لیے قائم کرے گا۔ جب وہ یہودا کی سلطنت قائم کرے گا تو پھر کبھی سلطنت یہودا سے جدا نہ ہوگی، اور وہ عورت کی نسل سے پیدا ہوگا، کنواری سے پیدا ہوگا۔ آنے والا مسیحا موسیٰ کی مانند ہوگا۔ دانییل کے 70 ہفتوں کی نبوت کے تحت مسیحا کی آمد ہوگی۔ اس کے علاوہ ایکسٹرا ببلیکل جوئش رائٹنگز کو بھی نظر انداز نہیں کیا جا سکتا، جو کہ سیکنڈ ٹیمپل پیریڈ سے تعلق رکھتی ہیں۔ مشنا، تارگم اور دیگر ربینک رائٹنگز میں بھی مسیحا کے بارے میں بہت کچھ لکھا ہوا ہے۔ ابھی اس تعارف میں اس حوالے سے کوئی بات نہیں کریں گے، لیکن نیو ٹیسٹمنٹ میں سے کچھ بنیادی اور خاص شہادتیں آپ کی خدمت میں عرض کرتے ہیں۔ مثال کے طور پر یوحنا استباغی نے یسوع کو اپنی طرف آتے دیکھ کر گواہی دی، یہ خدا کا برہ ہے جو دنیا کا گناہ اٹھا لے جاتا ہے۔ اور یہ بات یوحنا نے 2 بار یسوع کے بارے میں بولی۔ اور جب یوحنا استباغی کے شاگردوں میں سے 2 یسوع سے ملے تو انہوں نے اقرار کیا۔ ناتنیل نے گواہی دی کہ ہم کو خرسطس مل گیا، اور پھر اس نے یسوع سے کہا، اے ربی، تو خداوند کا بیٹا ہے، تو اسرائیل کا بادشاہ ہے۔ پطرس کا اقرار ہے کہ اے یسوع، تو مسیح ہے، زندہ خدا کا بیٹا ہے۔ اور سامری عورت نے یسوع سے کہا، میں جانتی ہوں ماشک یعنی المسیح آنے والا ہے۔ اور یسوع نے جواب دیا، میں جو تجھ سے بول رہا ہوں میں وہی ہوں۔ جب سردار کاہن نے یسوع سے سوال کیا، کیا تو المسیح ہے؟ تو یسوع نے کہا، ہاں میں ہوں۔ کیسی عجیب بات ہے کہ انسانی تاریخ میں جتنے بھی مسیحا آئے انہوں نے اپنے لوگوں کے لیے تلوار اٹھائی، جنگیں کی، لیکن یسوع بطور مسیح خود اپنی جان قربان کرتا ہے۔ اس لیے ابتدائی کلیسیا اور آج تک ایماندار آپ کو مسیح مصلوب مانتے ہیں، اور آپ کو کریوس اور خداوند جانتے ہیں۔ نئے عہد نامہ میں کئی مقامات پر مختلف طرح سے درج ہے، جیسے کہ آپ آسمانی خدا باپ کی طرف سے کریوس یعنی خداوند اور خرسطوس یعنی مسیح ہیں۔ مسیحی کریوس یعنی خداوند ہے۔ سو کنکلوژن یہ ہے کہ یسوع کا مسیح یا مسیح ہو کر آنا بطور بادشاہ ہے، سردار کاہن ہے، نبی اور شافی بیک وقت ہے، جو نہ صرف بنی اسرائیل کے لیے ہے یا پہلی صدی تک محدود تھا، بلکہ آپ بطور مسیح تمام زمانوں اور کل کائنات کے لیے مسیح ہو کر ظاہر ہوئے۔ آپ نے بطور مسیحا نہ تلوار اٹھائی اور نہ ہی جنگ کی، بلکہ خود دکھ سہے اور اپنی جان دے کر اصل مسیحائی یا مسیح ہونے کا پیغام قائم کیا، جسے کلیسیا آج بھی ظاہر کر رہی ہے، اور اسی مسینک منسٹری میں چرچ آگے بڑھ رہا ہے۔ نیکسٹ ٹاپک ہوگا کرسٹولوجی میں نبی یا پروفٹ کا شارٹ انٹروڈکشن۔